एगो गुरु बहिना रहनी। तो भांग के खेती कैले रहनी। तो भांग के खेती कैला से महादेव जी बहुत खुश होला। तो अइली तो कहनी, ए शिष्या, हम तो भांग के खेती कैली पर धतूर कैसे जाम गई। तो कहनी कि जा एक बार शिव गुरु महाराज जी से पूछा। तू हमसे काहे पूछे, तू जा, ये बात गुरु जी से पूछा हुए तोहरा के बताइए। तो कहली कि चला ए गुरु बहिना, चला शिव गुरु के खोजल जा आ खोज के पूछल जाओ कि हमन जब भांग के खेती कैली तो धतूर काहे जामल। तो कहली, अरे बोवे गईनी भंगिया हूँ जामेला, तुरवा कहाँ हो गईले ना, हाँ कहाँ हो गईले ना, मोरे भोलायड़ बंगिया कहाँ हो गईले ना। अरे खोजत खोजत हम त काशी में गईनी हो, काशी में गईनी, बैठल बाड़ना ओही गंगा जी के तीरवा, बैठल बाड़ना। अरे खोजत खोजत हम त देवघर गईनी हो, देवघर में गईनी, बैठ बाड़ना अपने गौरा जी के संगवा, बैठल बाड़ना। अरे खोजत खोजत हम ते पर्वत पे गईनी हो, पर्वत पे गईनी, बैठल बाड़ना अपने गणपति जी के संगवा, बैठल बाड़ना। तो कहली, ए शिष्या, चला एक बार चर्चा में खोजल जाओ, चर्चा में खोज के देखल जाओ कहीं शिष्या लोग पे दया ना बरसात हुआ। अरे खोजत खोजत हम त चर्चा में गईनी हो, चर्चा में गईनी, बैठ बाड़ना सब शिष्यन के संगवा, बैठल बाड़ना बरसावत बाड़ना सब शिष्यन पे दयावा, बरसावत बाड़ना। अरे बोवे गईनी भंगिया हो जामेला, धतूरवा कहाँ हो गईले ना, मोरे भोलायड़ बंगिया कहाँ हो गईले ना। हर हर महादेव।